बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम है डॉक्टर मज़हर वारिस। आज हम बात करेंगे पाइसिस, इनके लिए मई 2019 कैसा रहेगा। उम्मीद करता हूँ आप सब लोग खैरियत से होंगे। अल्लाह ताला आप तमाम लोगों को अपने हिफ्ज़ व अमान में रखे, खुशियाँ अता करे। और मैं आप तमाम लोगों का शुक्रगुजार हूँ कि आप वीडियो भी देखते हैं, उससे बेनिफिट करते हैं और अपना बहुत अच्छा फीडबैक भी देते हैं। तो सबसे पहले अब हम शुरू करेंगे बुर्जे हौत वालों का जायचा। बुर्ज हौत वाले जो लोग हैं, इनका सितारा मुश्तरी होता है और ऐसे अफराद जो 19 फरवरी से 20 मार्च के दरमियान में पैदा हुए तो उनका बुर्ज हौत होता है। तो सबसे पहले हम शुरू करते हैं बुर्ज हौत। बुर्ज हौत वाले अफराद की अगर सेहत की बात करें तो इनके लिए ये महीना बहुत अच्छा इंशाल्लाह रहेगा। अगर इनको सेहत के इश्यूज़ चल रहे हैं, सेहत के हवाले से इश्यूज़ हैं, तो इंशाल्लाह इस माह में उसके अंदर बहुत ज़्यादा कमी आएगी। आपकी सेहत बहाल हो सकती है। सेहत के मामलात बहुत अच्छे और बेहतर होते हुए नज़र आ रहे हैं। तबीयत आपकी बेहतर रहेगी। खुशी और डिप्रेशन, ये तमाम जो चीज़ें हैं, डिप्रेशन वगैरह, ये ख़त्म होते हुए नज़र आ रहे हैं। अब हम बात करते हैं आपकी माली पोजीशन। माली पोजीशन को देखें, बहुत अच्छा टाइम पीरियड चल रहा है आपका। आपकी माली पोजीशन बहुत बेहतर, बहुत स्ट्रॉन्ग नज़र आ रही है और माली मामलात आपके बहुत अच्छे नज़र आ रहे हैं। यानी कि आपको फाइनेंशियल गेन होता हुआ नज़र आ रहा है। माली पोजीशन बहुत अच्छी होगी, माली तौर पर बेनिफिट मिलता हुआ नज़र आ रहा है। इस हवाले से ये जो तमाम चीज़ें हैं, ये आपके लिए बहुत अच्छी होती हुई नज़र आ रही हैं इंशाल्लाह। और ज़्यादा जो अच्छा टाइम पीरियड होगा वो आपका टाइम पीरियड रहेगा 16 मई तक। 17 मई से आपकी जो मामलात हैं उसके अंदर कुछ प्रॉब्लम्स आएंगी माली पोजीशन में। 17 मई से डिसीजन लेते वक्त माली तौर पर आपने सोचना है, क्योंकि इसमें आपके स्टार्स की पोजीशन कोई अच्छी नहीं है, इसमें नुकसान होने का एहतमाल है। 17 मई से आपके मामलात प्रॉब्लमेटिक हो सकते हैं। अब हम बात करते हैं आपके प्रॉपर्टी के हवाले से। प्रॉपर्टी के हवाले से देखें तो बहुत अच्छा आपका टाइम पीरियड है। इस माह में प्रॉपर्टी ख़रीद सकते हैं, प्रॉपर्टी पर सेल कर सकते हैं, प्रॉपर्टी की कंस्ट्रक्शन कर सकते हैं। इस हवाले से अगर मैं आपको बताऊं तो आपके लिए जो आइडियल टाइम है 22 मई से आपके लिए आइडियल टाइम शुरू होगा। इस टाइम पीरियड के अंदर आपके लिए प्रॉपर्टी को सेल करना, परचेज करना, व्हीकल परचेज करना या सेल करना, ये बहुत मुबारक रहेगा आपके लिए। अब हम बात करते हैं आपकी एजुकेशन की। पाइसिस वाले अफराद के लिए अगर देखा जाए तो मुसलसल इनके एजुकेशन के जो मामलात हैं उसके अंदर प्रॉब्लम्स की निशानदेही हो रही है और इनकी जो प्रॉब्लम की निशानदेही हो रही है उसके अंदर शिद्दत 17 मई से शुरू हो सकेगी। बहुत ज़्यादा इसमें इश्यूज आ सकते हैं। 17 मई से आपके जो एजुकेशन के मामलात हैं ख़राब हो सकते हैं। अगर रिज़ल्ट है तो रिज़ल्ट में नंबर कम आते नज़र आ रहे हैं और उसके अंदर कंपार्टमेंट आ सकती है। इस तरह की सूरत हाल नज़र आ रही है। अब हम बात करते हैं औलाद की। पाइसिस वाली ख़वातीन जिनके यहाँ औलाद नहीं है उनके लिए जो सूरत हाल है उसमें जो ज़्यादा प्रॉब्लमेटिक सूरत हाल नज़र आती है, ऐसी ख़वातीन जो प्रेग्नेंट है, पहले उनके लिए बता देता हूँ। 17 मई से आपके लिए जो सूरत हाल बहुत ज़्यादा प्रॉब्लमेटिक हो रही है। इसमें मिसकैरेज हो सकता है। बहुत ज़्यादा ख्याल कीजिएगा। मेडिकेशन का डॉक्टर से प्रॉपर कंसल्टेशन लीजिएगा। और जिनके बच्चों की सेहत का इश्यूज़ है उनके सेहत के इश्यूज़ जो हैं वो 16 मई तक ठीक रहेंगे और 17 मई से मज़ीद कोई इनको बच्चों की हेल्थ का इशू उनके सामने आ सकता है। अब अगर हम बात करें मोहब्बत की, मोहब्बत के मामलात पाइसिस वाले अफराद के लिए टेंशन का माहौल बना हुआ है और बहुत ज़्यादा गलत फहमियाँ नज़र आ रही हैं और 17 मई से इनको मोहतात रहना है। अपने गुफ्तगू में, अपने बिहेवियर में, एटीट्यूड में कोई इस तरह की गुफ्तगू ना हो जिसकी वजह से इनका ब्रेकअप हो सके। 17 मई से गलत फहमियाँ, ब्रेकअप, इस तरह की सूरत हाल का सामना करना पड़ सकता है। अब हम बात करते हैं आपकी शादी की। ऐसे अफराद जो शादी करना चाहते हैं उनके लिए जो टाइम पीरियड है
وہ بہت اچھا ٹائم پیریڈ ہے اس ماہ کے اندر، اور خصوصاً 22 مئی سے ان کا جو ٹائم پیریڈ ہے وہ بہت اچھا ہوگا شادی کے لیے۔ اس ٹائم پیریڈ میں شادی کرنا بہت مبارک رہے گا، شادی کے معاملات بہت اچھے رہیں گے، شادی مبارک رہے گی، شادی کے اندر خوشیاں نصیب ہوں گی۔ اور اگر اس دوران آپ کا کوئی رشتہ نہیں ہوا، اس مہینے میں پرپوزل فائنل ہو سکتا ہے، نکاح ہو سکتا ہے، منگنی ہو سکتی ہے۔ اس حوالے سے یہ ماہ آپ کے لیے بہت مبارک ثابت ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ اب ہم بات کرتے ہیں بزنس کی۔ ایسے افراد جو بزنس کرتے ہیں، بزنس کرنے والے افراد کے لیے اگر میں بات کروں تو ان کے لیے یہ مہینہ بہت اچھا ثابت ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ بزنس کے اندر ان کی امپرومنٹ ہوگی، بزنس کے اندر ڈیولپمنٹ نظر آ رہی ہے، بزنس ان کا گرو کرے گا۔ اس حوالے سے اس ماہ کے اندر بہت زیادہ کوشش کیجیے گا، میکسیمم آپ کو انشاءاللہ بینیفٹ اور اس کے اچھے ریزلٹ ملتے ہوئے نظر آ رہے ہیں۔ اب ہم بات کرتے ہیں فارن ٹریول کی۔ پائسس والے افراد کے لیے اگر دیکھا جائے تو بیرون ملک سفر کے لیے 1 مئی سے لے کر 16 مئی تک کا جو ٹائم پیریڈ ہے وہ بہت اچھا ٹائم پیریڈ رہے گا۔ اس ٹائم پیریڈ میں آپ کا فارن میں ٹریول کرنا مبارک رہے گا، ویزا مل سکتا ہے، اور اس حوالے سے آپ کے ایشوز ریزالو ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں۔ 17 مئی سے فارن ٹریول میں پرابلم نظر آتا ہے، ویزے پہ آبجیکشن ہو سکتا ہے، کوئی آپ کے لیے پرابلم کی نشاندہی ہو رہی ہے۔ اب میں بات کرتا ہوں امیگریشن۔ ایسے افراد جو فارن میں رہتے ہیں، امیگریشن لینا چاہتے ہیں، ان کے لیے 1 سے لے کر 16 مئی تک کا جو ٹائم ہے یہ بہت اچھا نظر آتا ہے۔ اس ٹائم پیریڈ میں آپ کو امیگریشن مل سکتی ہے، امیگریشن کے حوالے سے جو مسائل ہیں وہ حل ہو سکتے ہیں۔ اگر کیس ریجیکٹ ہو چکا ہے تو 1 سے 16 مئی تک اس کو اپلائی کیجیے گا، اس کے اندر آپ کے لیے پازیٹیو چیزیں نظر آئیں گی۔ اب ہم بات کرتے ہیں 17 مئی سے اگر آپ امیگریشن کے حوالے سے کوئی اسٹیپ لیتے ہیں تو وہ آپ کا کیس ریجیکٹ ہو سکتا ہے، کیس کے اندر لیگل آبجیکشن ریز ہو سکتا ہے۔ تو اس حوالے سے 17 مئی سے آپ کا جو ٹائم پیریڈ ہے وہ نیگیٹو ٹائم پیریڈ ہوگا، اس میں آپ محتاط رہیے گا۔ اب ہم بات کرتے ہیں آپ کی جو جاب ہے۔ پائسس والے افراد جو جاب کرتے ہیں ان کے لیے اچھا ٹائم پیریڈ ہے، لیکن ان کے جو معاملات ہیں جاب کے اوپر، کچھ وائلنس، کوئی جاب کے اپنے آفیسر کے ساتھ تعلقات کا خراب ہونا، اس حوالے سے آپ کو 1 سے لے کر 16 مئی تک محتاط رہنا پڑے گا۔ اگر آپ کا کوئی پروموشن کا کیس ہے اس میں عارضی طور پر ڈیلے ہو سکتا ہے، 1 سے 16 مئی تک کا جو ٹائم پیریڈ ہے اس حوالے سے پرابلمٹک نظر آتا ہے۔ اس ٹائم پیریڈ میں کوشش کیجیے گا کہ اپنے کام پہ فوکس کریں، اور 17 مئی سے آپ کے لیے ٹائم پیریڈ بہتر ہوگا۔ اس ٹائم پیریڈ میں آپ کو اچھی جاب مل سکتی ہے، جاب کے اندر پروموشن مل سکتی ہے۔ اگر آپ کے جاب کے اوپر ایشوز چل رہے ہیں تو اس حوالے سے وہ ایشو آپ کے ریزالو ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں۔ تو 17 مئی سے آپ کے لیے ٹائم پیریڈ بہتر شروع ہوگا۔ اس ٹائم پیریڈ میں جاب کے حوالے سے بہتر چیزیں نظر آتی ہیں۔ آپ کے نام، عزت، مرتبہ، اگر اس حوالے سے کچھ ایشوز ہیں، آپ کے خلاف کچھ پروپیگنڈا چل رہا ہے تو وہ 17 مئی کے بعد انشاءاللہ وہ ٹھیک ہو سکے گا، اور آپ کے جاب کے جو بھی ایشوز ہیں وہ 17 مئی کے بعد۔ لیکن 1 سے 16 مئی تک جو آپ کے معاملات نظر آتے ہیں جاب کے اوپر وہ زیادہ پرابلمٹک نظر آتے ہیں، اس کو آپ انشاءاللہ آپ کے لیے بہتری ہوگی اس ماہ کے اندر، اور وہ 17 مئی کے بعد نظر آتی ہے۔ امید کرتا ہوں آپ کو ویڈیو پسند آئی ہوگی۔ اپنا